बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। नन दे मिश्तो से चिकीम टॉपिक था आगा दे 10th क्लास सेकंड लेक्चर दा यानी पर 10th क्लास से वाला लेक्चर से मिश्तो से सशाई वेली वी मिश्तो से पीरियाडिक मोशन वेलो मिश्तो से सिलेशन वाइब्रेशन दीपल मन से फ़र्क दर्शाई नमे उपजांदलम नन चिकीम दा यो ऑसिलेटरी मोशन में मिश्तो से डिस्कस कई पोलश की कई हुए द ऑसिलेटरी मोशन स्पेशल टाइप है मिश्तो से नन कंसीडर कभी चाहे तवेलशी हार्मोनिक मोशन हार्मोनिक मोशन तशाइदा इट कुड बी एनी ऑसिलेटरी मोशन लाइक दाइशी इट कुड बी एनी ऑसिलेटरी मोशन लाइक फॉर एग्जांपल युवा बॉडी दो चे आगा दसे मोशन को चे दा मिश्ता स्क्वायर वेव रोकावी ओ वुड बी हार्मोनिका ओ हार्मोनिक वावी एमिस्तो सारा यानी एमिस्तो सारा वे रिपीटिंग वी वा कि मको बे वी बशे दवे टोले वी बशे सो निर्दवेलशी चे एसएचएम इज द मोशन एसएचएम यानी सिंपल हार्मोनिक मोशन इज द मोशन दैट इज स्पेसिफिकली साइनोसाइडल यानी खामखावे तशाइवी साइनोसाइडल वेवी इधे समझ मतलब सोचे खामा खावे साइनोसाइडल भी यानी आगा कीमा करो दे दे मोशन दे वजह ना चे कीमा जुड़े जी लका फॉर एग्जांपल एमिसो सराइवा बॉडी दो चे दा स्प्रिंग दा पदा पेरे मिस जो मास तड़ला दा या फॉर एग्जांपल पदा स्प्रिंग पेरे मिस जो मास तड़ला दा वो पदा जी पेरे मिस जो पिंसन पेरे तड़ला दा पिंसन चकला दा इमोशन को वो फॉर एग्जांपल दोलता युवा पेपर है मिस तो सरदा से कागज पदा डायरेक्शन से मिश्तो सरादा से परतेरावी ओदाई अप एंड डाउन मोशन को बेचे कीमा करो मिश्ता मिलावेजी ए देवे दे वाजना आवे मिश्तो स्तदाना मुना करो मिलावेजी वे देवे करो ता मिश्तो सवेलशी साइन करो या वेरता वेलशी या साइनोसाइडल करो या ए देवे ता मिश्तो सा वेलशी यानी सिंपल हार्मोनिक मोशन नेरदा से मोशन नदा यानी दा अप एंड डाउन या बैक एंड फोर्थ मोशन दा अबाउट द इक्विलिब्रियम पोजीशन हो दागा चिकिम मोशन दा ए देवे ना चिकिम करो मिश्ता हासिलेजी आवे मिश्तो सरा साइन करोवी ओप ऑसिलेटरी मोशन से या एनी हार्मोनिक मोशन चिकिम दा हार्मोनिक मोशन से जरूरी न दो चे ए मिश्तो सरा दा दाना मुना करो रोशी हो प सिंपल हार्मोनिक मोशन से खाम खावे मिश्तो सरा दाना मुना करो द्रीमी अदरवाइज इट विल नॉट बी सिंपल हार्मोनिक मोशन ठीक छवा सिंपल हार्मोनिक मोशन ता सिंपल वेले वेलशी जकावर तवेलशी चे दोलता मिश्तो से आइडियल केस कंसीडर कवी किमियो केस कंसीडर कवी आइडियल केस कंसीडर कवी एसएचएम पे चे पागा से आइडियल केस से मिश्तो से फ्रिक्शन निग्लेक्ट की विस्कासिटी एटसेट्रा चे सेमरा अदर एक्सटर्नल फोर्सेस दी दामेजा निग्लेक्ट की वो मिश्तो से आइडियल केस कंसीडर की वो आइडियल केस इना पर फिजिक्स चे सेमरा दी सेमरा आइडियल केसेस दी पर फिजिक्स रे ए देगे इस्तेमाल या पदा बंदे पे आवल दा मिश्तो से पूरा डेर सिंपल वी सुदा सिंपल केसेस वी दे वजना चे मिश्तो से सौका पे पेशी दा मिश आइडियल केस कंसीडर की वो ऐसे चेम चे की ना सिंपल हार्मोनिक मोशन ता मिश्तो से वेव या नशी वेला बल्कि दा यो मोशन दा वेव तशी तवेलशी ट्रैवलिंग डिस्टर्बेंस इने मीडियम ए दे ता मिश्तो से यही वेव वेरता वेलशी हो सिंपल हार्मोनिक मोशन से कीम दा यो प्योर मोशन दा ओके सो हार्मोनिक मोशन से ओ प सिंपल हार्मोनिक मोशन से तो से फर्क ऊपे जान दलो चे सिंपल हार्मोनिक मोशन में मिश्तो sta साइन करो रोकवी ओ हार्मोनिक मोशन से कीम दा एनी टाइप ऑफ करो मिश्तो sta अरकवाइशी सो ए देवजना ए मिश्तो सरा टोटल ऑसिलेटरी मोशंस से कीम नी ऑल ऑसिलेटरी मोशंस से कीम दी द हार्मोनिक केदाइशी हो सिंपल हार्मोनिक का नशी के दलाया सो सिंपल हार्मोनिक मोशन विया इस रीता पदा बंदे ऐसा मिश्तो स्वे जोन पे आई सिंपल हार्मोनिक मोशन वियाई चे सच टाइप ऑफ ऑसिलेटरी मोशन यो दासे ऑसिलेटरी मोशन चे पावा शे रिस्टोरिंग फोर्स डायरेक्ट प्रपोर्शन में चाहता डिस्प्लेसमेंट था उधर डिस्प्लेसमेंट में मिश द किंजो इन अर्नाप कवी द इक्विलिब्रियम पोजीशन ना मिश्तो से अर्नाप कवी से खबर है शो बदाशे युवा द्वे द्रे सलवेर पिंजा शाही नचेस दाकी बेहद तो सिंपल हार्मोनिक मोशन ना ऊपर जान दो सचिता वेलशी सिंपल हार्मोनिक मोशन दा से मोशन दा चे पाशे
یعنی یو داسې اسیلیټري موشن دا چې په هغه شی ریسټورینګ فورس چې کوم دا او ډایرکټ پرپورشن ډسپلیسمنټ او د ډسپلیسمنټ همیش د کوم ځای نه رنپ کوي فرام اکویلیبریم پوزیشن او ریسټورینګ فورس ته ویل شي لکه فار ایگزامپل مو د پین داس ونیولو دې ځای ته مې یوړلو ایسې چې دا زه پرېږدم it will come back to the equilibrium position ویلې وې نه شي یعنی په داسې شي مش کاینیټیک انرژي ورکړه پوتنشل انرژي شه دلته سٹور شو پوتنشل انرژي بیک مشته ستاسو شي روکوي یعنی ریسټورینګ فورس مشته ارکوای شي اوکې دلته مشته سره چې کوم فورس ریسټور شو هغه مشته واپس اردریمي سو دې ته ویل شي ریسټورینګ فورس او دا ریسټورینګ فورس په ډایرکټ پرپورشن وچاته ډسپلیسمنٹ تا بس دا خبره وشي مثال के तौर पर एमिस्टो सरा यू सिंपल पेंडुलम चेकिंग सिंपल पेंडुलम तशी तवेल शी चे कचेरता यो स्ट्रिंग मजा STRING स्ट्रिंग धागा यो मजा मीजा पतशी पेरे उताड़ी पे यो रिजिड सपोर्ट पेरे उताड़ी रिजिड वेले जरूरी दवरता कचेरता इलास्टिक भी एमिस्टो सरा द लेंथ चेंज के दाइशी वो एमिस्टो सरा पर कैलकुलेशन से गलती बेरतलाइशी ओके सो द सपोर्ट चे किंदा द रिजिड सपोर्ट यू बदा पेरे मिस्टो यो मजा तड़ी वो बदा मजी पेरे मिस्टो तशाई तड़ी यो स्मॉल बाप पेरे तड़ी स्मॉल यो वड़ी का हल्का होंदे मास पेरे उताड़ी स्मॉल बाप पेरे उताड़ी बिया दे सिस्टम तवेल शी सिंपल पेंडुलम ऐसा चकला या मिस्टो से यानी सिंपल पेंडुलम ए देगा जोइना ए दे जोई तरोरी e dezuina e dezuita rouri bia emisto saratashai shi padashe chakala e presh di da yo freely vibration shiriko o daiwe wapas khpal original position tar drimi echa de wajina the restoring force te wajina so restoring force direction emisara pada direction she sho we displacement direction pada taraf bonde sho so edege equation edege diagram namishta clearly da khabara sabiteji che force yani restoring force wo displacement da opposite she oppositely directed the opposite direction से विचारा या फॉर एग्जांपल डिस्प्लेसमेंट मिश पदा तरफ बंदे उकडला एस वी रिस्टोरिंग फोर्स डायरेक्शन पदा तरफ बंदे भी मिश वेला शी चे सिंपल हार्मोनिक मोशन दा से मोशन दा चे पाशे रिस्टोरिंग फोर्स चे किंदा दागा डायरेक्ट प्रपोर्शन दा चाता डिस्प्लेसमेंट था यानी चे तसेमरा फोर्स लगावे दमरा डिस्प्लेसमेंट ए तो सरा शी हो ए दे फोर्स डायरेक्शन वे द इक्विलिब्रियम द मीन पोजीशन यानी ए दे पॉइंट प्ले री वो डिस्प्लेसमेंट डायरेक्शन चेकिंग दा अवे फ्रॉम द इक्विलिब्रियम पोजीशन भी सो दे पाखपल मन से सारा अपोजिटली डायरेक्टेड दी इन सिंपल हार्मोनिक मोशन डिस्प्लेसमेंट एंड रिस्टोरिंग फोर्स आर इन अपोजिट डायरेक्शन दावे पाखपल मन से अपोजिटली डायरेक्टेड दी बल मिसाल ये चेकिंग दा दे सिंपल हार्मोनिक मोशन आगा दा यो परफेक्ट एग्जांपल दा दे सिंपल हार्मोनिक मोशन चेवे तवेल शी मास स्प्रिंग सिस्टम mass spring system okay so mass spring system सची तवेलशी यो दा से सिस्टम दा चेका चेरता यो एंड यो तरफ द स्प्रिंग मिश पर रिजिड सपोर्ट पे उताड़ी वो द बल तरफ ये चेकिम दा पदा पे यो मास उताड़ी वो द मास वो द स्प्रिंग पर यो फ्रिक्शन लेस सपोर्ट बंदे मिश प्रेस दी क्षेज दी बेदासे सिस्टम ता मिश वेलाशी मास स्प्रिंग सिस्टम वर्ता वेलाशी यानी दकिम सरफेस ता टेबल ला एनी हवाले बे जिम तशादा दावे फ्रिक्शन लेस यानी मिश तो से आइडियल केस कंसीडर करी पर सिंपल हार्मोनिक मोशन से आगा फ्रिक्शन मिश तो से जने दरे की सो दोलता चे द स्प्रिंग पर स्टेबल हालात से दा नमे कंप्रेस कड़ा दा वो नमे एक्सटेंड कड़ा दा यानी नमे कंप्रेशन वो रेयरफेक्शंस देता वेलशी सो दोलता एमिस्टो सरा डिस्प्लेसमेंट जीरो दो खोचे कला ज डिस्प्लेसमेंट वेर का वा यानी एदे इक्विलिब्रियम पोजीशन ने रोस कहूं एदे पॉइंट था मोसे शायद उकरला डिस्प्लेसमेंट में उकरला एदे इक्विलिब्रियम पोजीशन ना पद्दा डायरेक्शन से एस वे पद्दशे तशायशी इलास्टिक रिस्टोरिंग फोर्स जनरेट शी बदशे दा रिस्टोरिंग फोर्स वे दा मास एदे इक्विलिब्रियम पोजीशन पलेरी रोरी एदे रिस्टोरिंग फोर्स डायरेक्शन पर किम तरफ बंद शो क्लियरली एदे फिगर ना मिश्ता दा पता लागी चे पद्दा डायरेक्शन से शो ए डिस्प्लेसमेंट डायरेक्शन पद्दा डायरेक्शन से शो में मिजवेला शी चे सिंपल हार्मोनिक मोशन योदा से मोशन दा चे पाशे फोर्स वो डिस्प्लेसमेंट पखपल मन से सारा अपोजिटली डायरेक्शन से भी सारा
aga body, the body which performs simple harmonic motion is called a simple harmonic oscillator, SHO. simple harmonic oscillator मिळवता वेलाशी. अच्छा लका फॉर एग्जांपल दोलता मसरा सिंपल पेंडुलम तशाई शो चूंकि सिंपल हार्मोनिक मोशन को बेदे वजना सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर मास स्प्रिंग सिस्टम तशाईदा सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर शो. सो अरा आ बॉडी चे सिंपल हार्मोनिक मोशन को एतमिश वेलाशी चे दा सिंपल हार्मोनिक ऑसिलेटर दा. मैथमेटिकली मिश गेली कायशी चे रिस्टोरिंग फोर्स डायरेक्ट प्रपोर्शन दा डिस्प्लेसमेंट रिस्टोरिंग फोर्स चे तसेमरा जियोतावे यानी फोर्स चे सेमरा तुवर कावे दा बॉडी वे दामरा दे इक्विलिब्रियम पोजीशन ना वर यकेजी वचे रिस्टोरिंग फोर्स ते काम वी डिस्प्लेसमेंट वा कम वी सो देई पखपल मंश सरा डायरेक्ट प्रपोर्शन खो डायरेक्शन ये सारा उल्टा दी द मनफी निशान चे किंदा द नेगेटिव साइन मिश त शैरो कवी चे डिस्प्लेसमेंट वो रिस्टोरिंग फोर्स पखपल मंश सरा अपोजिटली डायरेक्टेड. अकॉर्डिंग टू न्यूटन सेकंड लॉ ऑफ मोशन F is equal to ma यानी इधे फोर्स को जब मैंने मिश्तो से ma रिस्टोरिंग एक्सेलरेशन लिखाइशी चूंकि द मास कांस्टेंट था मास से मिश्तो सरत शायदा कांस्टेंट था उदा नेगेटिव साइन तशायर तो शो कभी चे रिस्टोरिंग फोर्स या एक्सेलरेशन दावे पकिम तरफ बंदे हुई टुवर्ड द इक्विलिब्रियम पोजीशन या मिश्तो से दा मतलब यजने होस्ताइशी द नेगेटिव साइन ना चे रिस्टोरिंग फोर्स से पकिम तरफ बंदे दा टुवर्ड द इक्विलिब्रियम पोजीशन. We can also define simple harmonic motion in terms of acceleration. चूंकि मिश्तो से दागा इक्वेशन चेकिंग मास कांस्टेंट शो कांस्टेंट जने दरे का एक्सेलरेशन वेरिएबल शो वो दोलता मिश्तो सारा डिस्प्लेसमेंट वेरिएबल शो सो मिश्तो सारा दाना मोना मिश डिफाइन कवाइशी चे द टाइप ऑफ ऑसिलेटरी मोशन इन विच एक्सेलरेशन डायरेक्टली प्रोपोर्शनल चाहता डिस्प्लेसमेंट था वो डिस्प्लेसमेंट मिश देखिए इनर नब कई फ्रॉम द इक्विलिब्रियम पोजीशन दस ऑसिलेटरी मोशन चिपाशे एक्सेलरेशन डायरेक्ट प्रोपोर्शन वी डिस्प्लेसमेंट था और द डिस्प्लेसमेंट मिश देखिए इनर कसी द इक्विलिब्रियम पोजीशन ना डायरेक्टेड अवे वी कसे चकला दा प्रोपोर्शनलिटी मिश तो से दरे कभी जो कांस्टेंट लिखी हुए वे कांस्टेंट तमो नोम मेरे को ओमेगा स्क्वायर नोम में मेरे को एवे कांस्टेंट था ठीक शवा. सो दा शाई नोट दर सरा उसो तई दागा मिश्तो सरा तशाईदा नेक्स्ट इनकमिंग लेक्चर है शाई दागा शाई मिश्तो सरा इस्तेमालेजी ओमेगा चे कीमा दो ये देगता मिश्तो सवेलाशी एंगुलर ये देगता मिश्तो सवेई एंगुलर वेलोसिटी वर्तवेलशी या एंगुलर फ्रीक्वेंसी या मिश्तो से वर्तवेलशी एंगुलर फ्रीक्वेंसी जका वर्तवेलशी चे दोलता 2 पाई चे कीमदा मिश्तो सरा यो कंप्लीट सर्कल शो कावी और द टाइम पर तकसीम शर गलादा सो 1 ओवर t चे कीमा दो देगे नमिश्तो स्कीमा मतलब फ्रीक्वेंसी सो एंगुलर फ्रीक्वेंसी शो दा मिश्तो सरा कचेरता मिश्तो से ओमेगा स्क्वायर चूंकि दोलता को मिश्तो सरा ओमेगा स्क्वायर रोद्रीमी सो ओमेगा स्क्वायर बराबर द 4 पाई स्क्वायर बटा t स्क्वायर दा इक्वेशन दर सरा नोट उसोते को कपेशे वे लिखे इधर सरा ऐसा ए सिंपल पेंडुलम दे पूरा ओमेगा स्क्वायर चिकिंदा दावे मिश्तो से साबेतावी को ऐसा नया खाली जदा के ओमेगा स्क्वायर बराबर द g/l ओ दे मास स्प्रिंग सिस्टम दे पूरा ओमेगा स्क्वायर बराबर द दिचा k/m दावा मिश्तो से साबेतावी दावली के इशाबा से बियादा डांगवी. अच्छा जी तोस्तवे ऐसा क्वेश्चन सरांगेर ड्रीमी यानी तो से खयो रूपे रंदल चे व्हाट इज अ सिंपल हार्मोनिक मोशन ओ हार्मोनिक मोशन ओ सिंपल हार्मोनिक मोशन से फर्क से शायद हर शय तो से रूपे रंदल ऐसे तोस्ता पेपर से क्वेश्चन रो ड्रीमी चे व्हाट इज सिंपल हार्मोनिक मोशन प्रूव दैट मास स्प्रिंग सिस्टम परफॉर्म सिंपल हार्मोनिक मोशन उदाहरण सबेत के चे मास स्प्रिंग सिस्टम तशाई को सिंपल हार्मोनिक मोशन को यदि पूरा मिश तो तशाई की यो सिंपल केस वे और वोखली यानी मिश वे यही छे कंसीडर ए मास स्प्रिंग सिस्टम in which we have attached one end of the spring with the rigid support and the other free end with the some mass. Okay, ऐसा and this spring is placed on some frictionless support यानी यो स्प्रिंग में रोखस तो चाहिए तरफ में पर रिजिड सपोर्ट पे उतार दो पर साख्त सपोर्ट पे रहो डबल तरफ पे में सब मास मास उतार दो ओ दागा स्प्रिंग चे किंद दमिश तेर तक शेड लो पे वो फ्रिक्शन लेस सपोर्ट में शेयर दिलो
ایس دا سپرینګ چې کیم دا دولته د په سټیبل حالت شه دا نه دلسی نه دوله دریمی سو دولته ډیسپلیسمنت مو سره 0 دو ریسټورینګ فورس مو سره 0 دا چې دوه سره ډایرکټ پروپورشن دي سره چې یو 0 کېږي اتوماتیکلی ابلیا ور سره 0 kg ایس نشته شای وکړل دا غا سپرینګ مې اروسه کولو د پوزیشن ته مې وروړلو سو اتوماتیکلی به د شت کیم یو فورس پیدا شو ریسټورینګ فورس پیدا شو هغه ریسټورینګ فورس چې کیم دا په دا طرف باندې وي د سپرینګ د ما سره سکاوي او ډیسپلیسمنت مو سره په دا ډایرکشن شي شوی دو ایس اکارډینګ ټو هوکس لا د هوکس لا مطابق مجدا ویلا شي چې سمره زیات ډیسپلیسمنت کوي و باډي چې ته یو سپرینګ سمره ډیر سکاوي په دشه دمره زیات ریسټورینګ فورس یا پیدا کېږي چې سمره کما ډیسپلیسمنت ته ور کوي دمره کم ریسټورینګ فورس په دشه پیدا کېږي چونکه ریسټورینګ فورس ډایرکټ پروپورشن دا چاته الاس چې کیم ایکسټنشن ته ورکوي سپرینګ ته دا غا پروپورشنالټی چې کله ته ختموي اې دې په ځای باندې مشتو سه یو کانسټنټ لیکي چې اې دې نوم دا کانسټنټ کې یعنی دې پروپورشنالټی په ځای باندې متشای ولیکل کې مې ولیکل وای زون نه مې نیگیټیو ساين یا ور وچاولو و دا نیگیټیو ساين توستا already دې پته دو چې دا نیگیټیو ساين په مشته دا وشای چې دا ډیسپلیسمنت و دا فورس په خپل منشه اپوزیټلی ډایرکټډ دي څه شای دي د فورس و د ډیسپلیسمنت په خپل منشه اپوزیټلی ډایرکټډ دي دا کې چې کیمه دو اې دې ته مشته سویل شي اې دې ته مشته سویای سپرینګ کانسټنټ ورته ویل شي او سپرینګ کانسټنټ چار څه شای دي چې دا مشته شای روکوي سټیفنس اف د سپرینګ روکوي څه مطلب شو سټیفنس اف د سپرینګ یعنی کچیر ته مشته سه د ډیسپلیسمنت په دا باندې تقسیم کی یعنی f k = f/x چې یو سپرینګ ته ډیر څه کوي شي اې دې دا مطلب شو چې یعنی انورس دي سره ډیسپلیسمنت وو سپرینګ کانسټنټ دا په خپل منځ سره انورس دي کچیر ته یو سپرینګ ډیر څه کېدلو سره په یو کانسټنټ فورس سره به دې دا مطلب شو چې دا سپرینګ کانسټنټ وې کم وي او دا وې سافټ سپرینګ وي سټیفنس ویل شي سخت پنتا یعنی دغه مشته شي وشي سخت ولرته وشي چې یو سپرینګ وې سخت وي کا سخت وي نه وي یعنی مشته سي د 10 ویل شي چې k is inversely proportional to displacement اس چې کما ډیسپلیسمنت کو یعنی فورس ورته کانسټنټ کې کچیرته د فورس کانسټنټ کړلو کچیرته د فورس ورته کانسټنټ کړلو به امشتو سره چې یو سپرینګ دا چې هغه تشای کو کما ډیسپلیسمنت وکوي اې دې دا مطلب شو چې سپرینګ کانسټنټ یې زیات تا او دا سپرینګ یې مو سره شای شو سخت سپرینګ شو او دا سپرینګ مو سره شای شو سافټ سپرینګ شو چې ویلې زیات ډیسپلیسمنت وکوي سو سپرینګ کانسټنټ وې کم وي نو دا مې سره سافټ سپرینګ وي دا خو دې بدل رښتیا میتھمیټیکلی مشته خو دا ویل چې ریسټورینګ فورس از ایکوال ټو -kx ایسا دولتا فورس ته چې چیرته فورس بیا ځای خامخا اکسلریشن یا وی ویلې وی اکسلریشن وی چې کسي دا باډي چې کیما دو دولتا وی اول سر وی چې دو ور درې می سپیډ وی کامي پورې زیاتېږي چې کله دوی تر ورته میکسیمم سپیډ وی شي کانسټنټ میکسیمم سپیډ وی شي او بدازي وی درینه دوله وی درې می یعنی ته سپیډ شي یا په ویلاسټي شي چینجر درې می چې کله چینجر درې می مشتره اکسلریشن خامخا وی سو مشته ویل شي اکارډینګ ټو نیوټن سیکنډ لا اف موشن f is equal to ma کچیرته میش د ریسټورینګ فورس خبره کی بیا میشتو سره ماس کو کانسټنټ ته د سره بوته میشتو سه نشي کړلایا چې ریسټورینګ فورس نو مې دته ورکوي سو اکسلریشن یا مې سره څه شو ریسټورینګ اکسلریشن شو سو دغه ریسټورینګ فورس دا میشتو سره ایکویشن نمبر 2 شو او دا ایکویشن نمبر 1 شو ایکویشن نمبر 1 او 2 میشتو سره کمپیر کوای شي چې سره کمپیر یکی امشتو سره وروشي ma restoring is equal to -kx یا implies that restoring acceleration should be equal to -k divided by m into x okay minus نشان چې کینده د ځنه سپریټ اوټ اوکے ویلش د مشته شای شای ډایرکشن ارته وشای سو دا دې سره نشي کېدلای اس په دا شي د k او د m چې کیندي د دوا سره مو سره شای دی کانسټنټ دی تشای دی دوا سره مو سره کانسټنټ دی او د k by m چې کیندا کا توسته پاتې وي ا دغه په ځای باندې میشتو تشای لیکای شي یو سنگل کانسټنټ دې په ځای باندې لیکای شي او دې کانسټنټ ته به نوم یا ورکوای شي سنوم ورکوای شي
یعنی دغه ته ورکوای شي چې k by m is equal to omega square. So د k by m په ځای باندې موږ لیکای شي چې restoring acceleration is equal to د په ځای باندې یو سنگل کانسټنټ omega square x مې ولیکلو. ایس د کانسټنټ چې کله موږ درې کوي دا موږ ته څه شي ختموي equality sign وي automatically ختم شي. So acceleration چې کیما دو دا موږ سره څه شي د equality sign وي ختم شي. دې په ځای باندې موږ کا proportionality لیکي د ماینس x displacement. So موږ تاسو ته ثابت کړل کوم کنډیشن وو د simple harmonic motion. A simple harmonic motion دوا conditions دي. Conditions of SHM. کم condition یہ دی؟ اولا condition یہ دا دا چې force یا acceleration direct proportion دو displacement تا دا ہوئے اولا condition شو. او دویم condition یہ دا دا چې امیشتو سرا simple harmonic motion وی ہمیشہ پا straight line شوی. simple harmonic motion وی امیشتو سرا پتشی شوی پا straight line شوی پا straight یعنی پا صورت مستقیم شوی. دا ود امیشتو سرا what is simple harmonic motion and prove that mass spring system perform simple harmonic motion. چونکہ دوا سرا کنڈیشن دولتا امیشتو سرا دیگه mass spring system obey کرل وی منلر سرا بیدائی تشای شو automatically perform کوای شي simple harmonic motion. Thank you.